अन्य से कहाँ बाटे रे? कहाँ रे? कहाँ? कहाँ तू हमारे गाड़ी चली सर? तेरा के गाड़ी कहाँ देनी है रे? हमारी गाड़ी तो घरे लगल बाटे। हम बहनी काय गाड़ी सर? ए मर्द तारा के जानते नहीं कि तेरा बहनी गाड़ी कैसे दे हम? गाड़ी तो हमारे घरे बाटे। अबे साले हम माँ की गाड़ी काय देली सर तू रे? ए मर्द कौन गाड़ी के बात कर रहा तू? आप चोरी से दूर पे कहले भाई देखो ना कहो त गाड़ी दे लखा गाड़ी करे कहां दे गाड़ी तो घरे बाटे। हां गाड़ी तो भाई हमर घरे लागल बउआ। मौत मुझे क्यों नहीं आ जाती है? हमरा के गाड़ी दे लखा ए बउआ कहां का हमर गाड़ी तो घरे लगावल बा। कहीं गाड़ी नहीं ले कोन ना ना हमर बड़ा बढ़िया लइका बाटे कहां कोनो गाड़ी देवल इतना बढ़िया लइका तो बहुत कहियो मिली। तो बाप जी का नान मार ले बाप जी हां तेरा की गाड़ी दे ल हमरा के तू गाड़ी देले तू गाड़ी आप तो समझ में आला बाप जी हां तू गाड़ी में रखा ए हम गाड़ी बाड़ी रे पूर्वक चपाट बाप जी मेरा गाड़ी भगवान तू क्या कर लेबे अरे हमारा बेटा के तू मार दे ले इतना माजाल बेटा के हमरा मार दे तू तोरो के मारो ए के मार दे ले चल बाप जी के मरले से मरले छपराड़ी मार ले लेकिन हमरा के मत मारिए अरे साला हमरे बेटा साला हमरे के तू साला मार के होई दे बा इस साला लगई तो हमारा औलाद नहीं साला हमरे के मार के होई दे साला ई ना बाप जी तार इज्जत कर ले हम इज्जत साले करता तो मार खिवा था तू साले अरे अरे बाप जी के मार ले हम कहां के तोरो बाप जी के मार ले तोरो के मारम हम बाप जी मारा था हमें अरे हमारा बेटा के तू मरई तारे घर अरे बाप रे साला हमरे के मरई दे रे बाप रे बाप सुन बाप जी के मरले से मर ले ओए धोती धरे अब ना मार मारे को थपराड़ी जाके मार ले ए साला फेर